हाँ हाँ तार माइये के रोहन ना हो तार माई के माइयो बिगड़ी रहे ऊपर जिभिया चूका है ना कोई भी आते माई का है के लायक नहीं खे अरे साबित देना है ते कैसन गाय बने रे ये अपन बछरू के अपने खा घोली ये चीज खतरनाक होता है करे और पीछे कौन न दी ये करे के पीछे हटाई काम ठीक हो जाए हाय है मैं दुश्मन प्रसंग हाँ बर मांग लेनी माता के कई बर मांग दिहलू बहुत लय हम तारा के दे दिहली राजा दशरथ काली की रानी के कई ये क्या कर रही हो सुना हो प्रिया एक भाव तजी का देहूं एक बर भरत ही दोसर बर मांगहु कर जोरी हाथ जोड़ के कहतरी अपूर्वहु नाथ मनोरथ मोरी विशेष उदासी 14 बरस राम बन जब राजा दशरथ अपना रानी के कई के पानी सुन ले तो कहली कि हे रानी के कई कि अरे रोक के बोले पानी राजा अरे रोक के बोले पानी अरे बड़ी मेहरबानी हो रानी हे रानी अरे रोक के बोले पानी बड़ी मेहरबानी हो रानी रोक के बोले पानी ए रानी अब धक्के मत मांगो उगल जोरिया दुखावा उमड़ी अइले घेर के बदलिया रानी तू वरदान मंगलू हम देव हम वरदान देव अभी लेबू बाकी जन हम चाहता नहीं तवन मांगो अपना मुंह से मत मांगो जन कहते नहीं रोक के बोले पानी राजा रोक के बोले पानी बड़ी मेहरबानी हो रानी रोक के बोले पानी बड़ी मेहरबानी हो रानी जीत धाले हली भाई सरपंच साहब बनी बलेश्वर यादव जी हजारों हजार रुपए पुरस्कार देनी बलेश्वर बाबू के बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना मत मांगो रानी रानी के कई कहली जे ना याद पारी छोटा सा नजराना धुरे को टूट जाना देवासुर संग्राम की बात को याद दिला रहे हैं छोटा सा नजराना धुरे को टूट जाना हाथों से रथ चलाना पिया याद रखे हैं कि भूल गए के कई बैठी कोप भवन में चांद निकला छुपा गगन में मगर तिरिया ने हठ ठाना हाथों से रथ चलना पिया याद रखे हैं पिया याद रखे हैं भूल गए हैं अपना बात जब श्री रामचंद्र जी सुनल अपना बाबूजी कहे जाते बोले कि बाबूजी
माई ठीक कहतिया हाँ माई जौन कहतिया तो ठीक कहतिया हाँ भरत के राजगद्दी अवध के दिया हाँ आ पिता दिन हम मोहे कानन राजू हमरा के जंगल के राजा बनावल जाता ये अच्छे न भाई हिस्से न बाटल गई हाँ जी बबुआ भरत हमार अवध के राजा बनी है हमें जंगल के राजा बनब 14 वर्ष का है वनवास मंगली 14 वर्ष राम वनवासी एकरा पीछे कारण बा तू जानो तारा ना महाराज ना जानत हो हाँ हम बता देता जी त्रेता युग में हाँ जौन राजा 14 वर्ष अपना राज में ना आवत रहे हाँ उ राज के अधिकार खो देत रहे हाँ हाँ ऐसे 14 वर्ष वनवास मंगल रहे हाँ आई है कानून द्वापर में 13 वर्ष का रहे कि 13 वर्ष जौन राजा अपना राज में ना आई अपन राज के अधिकार खो दी ऐसे 13 साल खातिर दुर्योधन वनवास भेजले रहे आयाजो कानूनवा बा के कोर्ट में लाए रहू जानता रो जमीन पर 12 साल केहू बस जाई अरे वह मुकदमा दायर ना करो तो रवा हटावे का अधिकार नहीं ख्याजू जी सत्रेता में 14 द्वापर में 13 कलयुग में 12 यही से के कई 14 वर्ष मंगल रहली कि राम 14 वर्ष वनवास में जई हैं अपना राज का अधिकार खो दी राजा दशरथ जी जब वनवास के चलन सुमंत जी के भेजले कि हे सुमंत जी जा कहिए जे 14 साल के जगह पर 14 दिन के अवधि पूरा हो गई सुमंत जी जाता लौटा के ले आवे खातिर भगवान राम कहले कि ना हमारा खानदान के लोग अपना शरीर के दियका से चटवा देले हो गंगा के अवतरण खातिर हमारा खानदान के लोग गाय से नमक छीट के अपन देह के मांस चटवा के हड्डी के दान कर देले हो देवासुर संग्राम में अस्त्र शस्त्र बनावे खातिर अब बाबूजी के वचन हमरा से ना उठी ना लौटले जब हुक भइल राजा दशरथ के राम राम कही राम कही तनु पर हर रघुबीर बीर राव गए सुरधारा दशरथ जी के देहांत हो गई भाई जे भाई नाव में तेल रख लो आ कुछ दिन तक के करलास तेल में डालल जाओ अब भरत जी के ननियौरा से बुलाओ जाओ ताकि इनकर श्राद्ध क्रिया कइल जाए भरत जी के ननिहाल से बुलावल जाता भरत जी जब अपना नगर में अइलन तो देखली जे केहू से केहू बोलते नहीं माई से पूछता रे माई एह नगर में केहू से केहू बोलत नहीं खे माई आखिर बात का बा माई कहते कि बबुआ हेने आओ हाँ हाँ बेटे ने बनब हम के कई माता है हमार हम भरत इनकर बेटा है माई याद देखता हम देखता नहीं माई ये नगर में केहू से केहू बोलत नहीं खे नगर में बड़ा उदासी बा बगल मछुआ हो बात का बा बताओ माई कहतिया बबुआ हो भरत जी बबुआ हो भरत तारा के राज का मालिक बना दिहनी आराम के बोने भेजवा दिहनी कि रही है बांसुन बजी है भरत जी जौन सुन ले तो अपना माई के जो ना कह के अरे चंडाली अरे सापिन देना है ते कैसन गाय बड़े रे कि अपन बछरू के अपने खा घोली ते तो सापिन बड़े अपन बाछा के चबा घोले अरे बताओ मैया काना बने गइले भैया अरे बताओ मैया अरे चंडालिन ते नहीं अरे पापिन ते नहीं
तोर जीभ काहे न गिर गइल रे काहे ना गिरल ऐसा वरदान मांगे गइल है बाबू के दत खपड़ी तोर जीभिया चू काहे न गइल है आ ते माई के है के लायक नहीं खे भरत जी अपना माई के जो ना कहे के तौन तौन बात कहले कि रे पापिन के सपिन काहे न भइले अरे पापिन के सपिन पापिन के सपिन काहे न भइले बताओ मैया कान बने गइले भैया असली पहचान है हरदम कोकुलावत पहले से तो लोग चीज जला जो है तार लोग के पहचान का तू कह कि फसावे ललो ना तार लो हे तेरे को कुलावे लग बनू तो लोग जान जाई एकरा सुजाक भइल बा उहे हां कगो बड़ा सही गाही के गाही जननी ए माई के जो ना कहे के तन भरत जी कहले कि माई कि जब जब याद आई ओ भाई के प्यार ओ भाई के दुलार कैसे भुलाई जौन भाई हारल खेल जिता देत रहे कि जब जब याद आया अरे भैया के दुलार तब तब काट भाई अगना अरे दुआर हमरा रे जब जब याद आई भैया के खेलले खेलवले हम हार जाई भैया कह जे बबुआ भरत तू खेल के जीत गइल बड़ा तो संगिया खेलले खेलवले हारल खेलियो के जीतवले एगो आना ना तू गो हर दुआर तोहरा जब जब याद आई भाई के दुलार हमरा तले वशिष्ठ मुनि कहने गेल के बबुआ भर तारा माई के खानदानी गुण ह गोल तो गोल ना तो मथ मोहरो होइनु हां हां उ तार माईए के रहन ना हो तार माई के माईओ बिगड़ी रहे उ कैसे भरत जी से कहले वशिष्ठ मुनि कहले कैसे बाबा कैसे त राजा कैकेय के बेटी के कई हई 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 आ राजा कैकेय पशु भाखा जानत हर जीव जंतु के एक दिन भोजन के थरिया ले गईली आ दूगो चिउटी एगो करियई एगो ललकी राजा के जूठावा गिरल बा ओकरा के खाए खातिर पहुंचल तारी स ललकी चिउटिया कहत के रे पहले राजा के जूठावा गिरी तो हम खाई करियई चिउटिया कहत के चुप रह बड़ा छछलोल बड़ू पहले इनकर जूठावा हम खाई राजा कैकेय हंस दिहले कि बताओ दूगो चिउटी के हमरा से इतना प्रेम बा हौसले तले के कोई के महतारी कहतर जे जी रवा काहे हंसनी है तो उनकर श्राप रहे के अगर बता दी है ये गुणावा तो पत्थर बन जे कहले की रानी ये बतावे के ना हो बता दे तो हम पत्थर हो जाई तो कहले कि पत्थर हो जा आ चाहे पहाड़ हो जा बाकी हमरा के बतइबे करो तो कहले कि इजा ना बताई चलो काशी जी में बताई वो जब बतइबो कर पत्थर होखब तो कम से कम कपड़ो लोग भेची तो गंगा जल के दर्शन हो जाई हां रहिए में जाते रहते एगो बोका आ एगो बकरी पुरानी इनार में पकड़ी के फेड़ जामर रहे अब बकरिया गर्भवती रहे बोकावा से कहते कि सुनता नहीं ए जी हमर बड़ा मन ललचता तो बोकावा कहते कि केथी के
हाउ हाउ मुलायम का टुसावा इनारा के भीतर वाला ले आन देना हमार बड़ा मन ललचाता बोकावा कहत के आ ही दादा हमारा के राजा केक बनवले बड़ू कि मेहरारू खाती पत्थर रखा जाता रे हम जाइए मुलायम का तुरंत लेने में गिर के मर जाइए ये 4 सिंह मरलस राजा केक सुन ले कलजू हमारा पता ना एगो है बोका एगो है बकरी मारती निकाल के लाबदा कल के रानी हमार मन बाजे हमें हिजे तरह के बता दी थी कल की त खुश त बानी बताई ना निकाल के लाबदा मार लाबदा मत बताई कहले ना बताई देखो भरत जी से कहले वशिष्ठ बाबा या हो भाई आहो भाई इनको ले बिगड़ल इनकर माई आहो भाई इनको ले बिगड़ल इनकर माई सुनत लहन जागा से गई है हम पाछा से गावत नहीं सुनला हम आगे से गावत नहीं आगे से गावत नहीं हमरा आहो भाई इनको ले बिगड़ल हिनकर माई जा बाबा भरत बाबूजी के काम सुना हो भरत भाभी प्रबल बिलक कहे मुनिनाथ हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधिहार बाबुआ भरत बाबूजी के काम क्रिया करो वशिष्ठ बाबा कहता नहीं हेलो हेलो व्यास जी थोड़ा टाइम पर ध्यान दिया जाए हाँ जी जी टाइम को ध्यान में रखते हुए अच्छा समय का ध्यान रखते हुए काम किया जा रहा है अब देखिए अब बबुआ फिक्रिया अब बाबूजी का हो अब बाबूजी का करो बबुआ काम क्रिया अरे बाबूजी का हो अरे बाबूजी का करो बबुआ काम क्रिया बाबूजी का हो बाबूजी का करो बबुआ काम क्रिया कुछ ना बिगाड़ली तहार महतारी तारा रास्ता तोरी ना हो खेले होनी हारी गाना लबा के गई तिरिया अब बाबूजी का हो अब बाबूजी का करो बबुआ काम क्रिया बाबूजी का हो बाबूजी का करो बबुआ काम क्रिया कथा गोलबन में सोचलो अपना मन में